सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कुंभ मेला के आज छठा दिन हे। लाखों आदमी कर रहलन हे रोज त्रिवेणी में स्नान। मुख्यमंत्री नीतीश कुमार आज प्रगति यात्रा के दौरान बेगूसराय में रहतन। नेता विपक्ष राहुल गांधी आज पटना आ रहलन हे। दिल्ली विधानसभा चुनाव से पहले सभ्य दल बांट रहलन हे मुफ्त के रेवड़ी। पहाड़ी क्षेत्र में भारी बर्फबारी होवे से सभ्य जगह ठिठुरन हे। गणतंत्र दिवस पैरेड रेल रिहर्सल जारी। बीपीएससी टीआरई 4 में 80,000 मास्टर मास्टरनी के होए बहाली। सिविल कोर्ट के कर्मचारी सभे के हड़ताल खत्म हो गए, सब कोई काम पर लौट अयलन। पहिल बेर दारू पी के जेल जाए वालन के सरकार सजाए माफ कर सके है, उनका जेल से छोड़ सके है। सीतामढ़ी के बोलसंड से चोर उड़ौलन माए जानकी के करोड़ों के मूर्ति। राज्य पुल निगम के इंजीनियर जंग बहादुर सिंह के कैकन ठिकाना पर ईडी मारल छापा, करोड़ों के अवैध संपत्ति के चलल पता। अमेरिका के लॉस एंजल्स में खुलत भारतीय वाणिज्य दूतावास। चीन के जनसंख्या में लगतरिये तीसर बच्छर भी आयल भारी गिरावट। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप के शपथ ग्रहण समारोह आज से शुरू। अमेरिकी राष्ट्रपति बाइडेन अपन कार्यकाल में 2500 से बेसी लोग के सजाए कम कैलन, जे एगो रिकॉर्ड है। लद्दाख के 300 श्रद्धालु दंडवत देत बोधगया महाबोधि मंदिर पहुंचलन। पुरुषोत्तम एक्सप्रेस से 5.9 किलो गांजा गया रेल पुलिस कैलक बरामद। जल्दीए नया भवन बनावल जाए चंदौती ब्लॉक के। आओ अब कुछ खेल के समाचार। चैंपियन ट्रॉफी में आखिरकार रोहित शर्मा होतन कप्तान। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू खिलाड़ी सभे के कैलन सम्मानित। डी गुकेश, हरमनप्रीत, मन्नू भाकर आउ प्रवीण कुमार के भेटायल खेल रत्न। विजय हजारे ट्रॉफी के फाइनल विदर्भ आउ कर्नाटक के बीच खेलल जाए। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।